जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो कैसे हो आप मन संगवारी हो? आशा करत हव आप मन बने बने होहू। तो संगवारी हो, आप मन के लिए फिर से नया व्लॉग लेके आगे हवन हमन ह। अउ अगर आप मन मोर चैनल में नवा होहू संगवारी हो, तो मोर चैनल ला प्लीज सब्सक्राइब जरूर कर दू, जेकर से हमर वीडियो के हर नोटिफिकेशन आप मन कर पहुँचत रही। अउ नया नया जगह में हमन जाके बनाते रहिथन अउ नया नया कंटेंट लेके आप मन के लिए आते रहिथन। तो संगवारी हो, आज के थंबनेल ला देख के आप मन तो जान ही डरे होहू वीडियो के ला। तो हमन आप मन ला का बताना चाहथन तेला। तो संगवारी हो, हमन आप मन ला आज ये बताना चाहथन कि हमर शादी ह लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे तेला संगवारी हो। त ये टॉपिक ला वीडियो के लास्ट तक बने रहू संगवारी हो, हमन आखिरी में बताओ, फिलहाल अभी बीच के बतात हवन। त संगवारी हो, हमर शादी ल बतात हन। कि हमर संगवारी हो, कि हमर शादी ला लगभग फरवरी के महीना हो रहिस संगवारी हो, 2022 में, अउ लगभग हमर शादी ला 1 साल इसमें कुछ 6 या 7 महीना कुछ होत हे। हाँ, हाँ। मतलब लगभग 1.5 साल बोल सकते हो हाँ, संगवारी हो। 1.5 साल हो। हाँ। अउ हमर मन के शादी हा ऐसे होइस संगवारी हो कि फरवरी में, आप मन बता दीजिए ना। तो संगवारी हो, हमर के शादी होइस हवे 11 तारीख से चालू रहिस फरवरी महीना में, जेमे बहुत ठंडा रहिथे संगवारी हो। हमन हा, जब हमन के हरदी तेल चघिस ना संगवारी, तो हमन एकदम ठुठुर ठुठुर कांपत रहे हवन। मैं बिकट कांपत रहे संगवारी हो। ये नहीं कांपत रहिस हे। कांपत रहे। जुड़जुड़ही ने तो संगवारी हो, हमर घर में तो मोर अउ मोर बड़े बहिनी के शादी एक साथ होइस हवे, अउ एकर तो अकेला होइस हवे बेचारा। अकेला एके झन होइस हे एकर। एके झन। हमर मोर बहिनी अउ मोर होइस हे, बड़े दीदी अउ मोर संगवारी फरवरी में। त 11 तारीख से चालू रहिस हवे तेल के दिन, ओकर बाद मैन अउ बारात ह 12 के रहिस हवे ना जी। हाँ। हाँ, तहन अउ जो मेन दिन रहिथे ना संगवारी हो, तेहा 14 फरवरी के रहिस हवे, जो हरे वैलेंटाइन डे के दिन। मैं तो कहीं से वो दिन, जे कपल मन के, हाँ, हाँ, जे कपल मन के लिए बहुत खास दिन रहिथे संगवारी हो वो ह, काबर कि लव हे कपल मन के लिए बेस्ट, बेस्ट हरे वा। बेस्ट, बेस्ट। अपन बेस्टी मन ला कुछ ना कुछ देथे वो दिन। हाँ। तो संगवारी, वैसे तो फरवरी में उसमें चलथे, 8 तारीख से चालू, 7 तारीख से चालू होथे। चॉकलेट डे, टेडी डे, हग डे, फ्राइडे, ये सब सब चलते रहिथे। तो वैलेंटाइन डे आथे, लास्ट में ब्रेकअप डे घलो आ जाथे। ब्रेकअप डे कोई मतलब नहीं रहा था। हाँ। हमन तो मनाबे नहीं करन ब्रेकअप डे। हाँ। कोई मतलब थोड़े ब्रेकअप डे, का बरे झगड़ा मारपीट दूं तब ब्रेकअप होबे नहीं करन। काबर के मनाई से हमन। तो संगवारी हो, हमन के शादी हा फरवरी में होइस हवे, बहुत अच्छा से होइस हवे, धूमधाम से। एकदम गर्मी भी नहीं होइस हे, गर्मी में भी शादी होथे ना संगवारी, तो मजा नहीं आवे। जैसे कि अभी देखत हव संगवारी हो, अभी दिन रोज रोज पानी गिरत हे, 3-4 दिन हो गए, अभी भी अतका गर्मी करत हे, जान पूछे, शकल में देख लो, पूरा पसीना पसीना, 2 मिनट घलो नहीं होय। पूरा पसीना आ गए बेचारा। 2 मिनट घलो नहीं होय, वीडियो बना के चालू करत हन, पसीना देख सकत हो। तो संगवारी हो, हमर मन के शादी ह उतना ज्यादा गर्मी में नहीं होइस हे ना, उतना ज्यादा ठंडा में नहीं होइस हे, मीडियम भी सब है। हाँ, काबर कि ज्यादा एकदम कड़ाके की ठंड दिसंबर में रहिथे अउ जनवरी थोड़ा से रहिथे। हमर के शादी हे फरवरी में, त मीडियम में रहे ना, बहुत मजा आइस हवे हमन ला हमर शादी में। त ऐसे लगथे संगवारी हो, दिन अउ जाके एकरे संग शादी करना। काबर चल ना करथन ना डबल शादी। काबर कि बेंदरी मुख अच्छा दिखत रहिस हवे ना, तेकर सेती। त लगथे मन ह अउ कर लो ऐसे करके, तब काय संगवारी काय करबे, खर्चा बढ़ जाथे। हाँ। तब इहाँ देखबे गाड़ी वाड़ी लगाबे, बाजा वाजा लगाबे, वहाँ जाबे, त खर्चा नहीं बढ़ही? त खर्चा मेन सवाल पे आथन संगवारी हो कि हमन हा एला बताना चाहत रहेन कि हमर शादी हा लव मैरिज कि अरेंज मैरिज। हाँ। त मोर मिसेज बताही, बताओ जी, पेश करा संगवारी मन के सामने कि का तो संगवारी हो, आप मन ला फाइनली बता देना चाहत हव कि हमर शादी हा लव मैरिज हरे संगवारी हो। अउ आप मन का सोचत रहे हव, तेन कमेंट में करके जरूर बताहू संगवारी हो। कि अरेंज हे कि लव हे केला? कि आप मन जो वीडियो देखे से पहली सोचत रहे हो कि का हरे ऐसे करके, तेला कमेंट में बताहू कि लव मैरिज सोचत रहे हो कि अरेंज मैरिज सोचत रहे हो तेला। तो हमन ये आखिर में बतात हन कि हमर शादी लव मैरिज हरे, अउ हमन हा फैमिली के पूरा परमिशन के मदद से करे हमन शादी ला। अइसने नहीं करे हवन। लव करके ना संगवारी हो, हमन अरेंज करे हन। हाँ, मतलब लव पहली हो गई रहिस हवय, ओकर बाद ये अपन फैमिली बताइस, मैं अपन फैमिली बताए हंव, सियान मन जाके बात बात करिस हवय, फिर हमन के शादी के डेट फिक्स करिस हे, फिर हमर दोनों जन के शादी हो गई। हाँ, तो हमन कह सकथन लव करके अरेंज, मतलब लव मैरिज अरेंज मैरिज दोनों हो गई। हाँ। लव अरेंज, लव और अरेंज दोनों होइस संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग में बस अतना ही। तो संगवारी हो, आज के व्लॉग में हमन बस आप मन ला अतने ही बतात हन संगवारी हो। अउ आगे हमर मन के, मतलब कि हमर लव स्टोरी वाले वीडियो घलो लेके आबो आप मन के लिए। अउ हमन कैसे मिले हवन, मतलब कि उतना दूर में रहिथे, मैं उतना दूर में रहिथंव, हमन कैसे मिले हवन, तेला घलो बताबो संगवारी हो आप मन ला। तो ओकर ले पहली संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहा, और जो हमन पहली वीडियो डालबो, आप मन तक पहली पहुंच जाए। तो संगवारी हो, हमन सब पूरा शुरू से लेकर अभी तक बनाबो, और का स्थिति में हमन के शादी होइस कि होतिस भी कि नहीं होतिस, वो मन ला आप मन जगह शेयर करबो, आप मन ला बताबो। तो संगवारी हो, अब आगे के लिए बताही। अउ संगवारी हो, हमर लव स्टोरी ह के साल ले चलिस हवे, तहू ल घलो बताबो संगवारी हो, अउ कैसे मिले हन तहू ला। त संगवारी हो, मोर व्लॉग ला सब्सक्राइब जरूर कर दू, मोर चैनल ला, मतलब कि त आगे के वीडियो देखना रही त प्लीज कमेंट करके जरूर बताओ कि हमर मन के लव स्टोरी आप मन ला जानना रही त। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। कमेंट में जरूर बता दू संगवारी हो कि आप मन ला हमर लव स्टोरी जानना है कि नहीं तेला। तहन हमन आप मन के लिए लव स्टोरी पार्ट 1, पार्ट 2 जल्दी लेके आ जाबो संगवारी हो। तो ठीक है, अभी के लिए, अभी के लिए जय जोहार। जय।